भाभी जी, घर में आ जाऊं के? कुण है? मैं हूँ कालियो, कालियो। आडो खुलो ही है, अंदर आ जाओ। भाभी जी। हाँ। के करण लाग रिया हो? गांव जावण नी तैयारी। गाम कियां जाओ हो? मैं म्हारा भाई वास्ते छोरी देखण जाऊं हूँ। भाभी जी, मेरा अच्छा दिन कद आसी? मन्ने तो कोई काली, गोरी, लंगड़ी, लूली, बैरी, बावली, second hand, third hand, fourth hand, मेरे तो सारी चलेगी। ओ भाभी जी, कोई जे दो रोटी बनाण आली आजे नी, तो दूसरां के चूल्हा खन कोनी तकाणो पड़े, थे तो जाणो ही हो। तो सच कहो हो। जियां लोग केवे है, गिद्धां ने अमरीका वाला ले गया, इर वास्ते वे कम हो गया। यां ही सगली छोरियां ने भी अमरीका वाला ले गया है, जद ही वे कम होगी है। साची? ओ भाभी जी, साची नी, बिल्कुल साची बात है। भाभी जी, थाने एक मजेदार, चटपटेदार, मसालेदार बात बताऊं के? लोग तो ब्याह करायां के बाद में कर्जदार होवे, पण मैं ब्याह करवाण वास्ते पहला ही कर्जदार हो गयो भाभी जी। पण मेरो ब्याह तो होयो ही कोनी अजे तक। यानी जितरा रुपया री बींदणी कोनी आवे, उतरा रो तो कर्जो हो गयो। जीवता रो, जीवता रो। भाभी जी, मेरी बात थारी समझ में आ तो गई, मेरी बात और कोई तो समझे ही कोनी। भाभी जी, कुंवारे आदमी को सुख दुख कोई कोनी समझे भाभी जी। वो तो अंदर ही अंदर घुट घुट के, सुबक सुबक के रोतो रहे भाभी जी। थे रो मत। लो, ओ पानी पी लो। म्हाने तो आ थे बताओ के थे कर्जो केण वास्ते करियो? भाभी जी, मैं सोचो रिश्ते खातर छोरी आला घर बढ़िया देखे, ट्रैक्टर ले आयो, घर बनवायो और जमीन पर केसीसी उठा के छोरी आला ने तो कोठी देखी, ने ट्रैक्टर देखियो और ने मने देखियो भाभी जी। भाभी जी, मेरे एक बात कोनी समझ में आवे के छोरी आला के देख के रिश्तो करे। कई तो आवारा, लट्टर, लफंगा, टिंगर, बांगो रिश्तो हो जाए। और नी मेरे बरगा, पुगले बरगा छोरा, ई गलियां में हांडता फिरे भाभी जी। बांगो क्यों कोनी रिश्तो होवे? देखो, मैं नी गधा री तरियां तो काम करूं, कुत्ता री तरियां वफादारी करूं, अर झोटा री तरियां रड़कतो फिरूं, तो भी भाभी जी मेरो रिश्तो क्यों कोनी होवे भाभी जी? थे रो ना, मैं सरदार जनक सिंह ने फोन करूं। उणने एक छोरी है, ऊंको ब्याव थाणा सागे करा देवांला। भाभी जी, सरदार के आपणे सागे रिश्तो कर लेगा? अरे कालू, वो जाति को सरदार कोनी, खाली पगड़ी राखे है। भाभी जी, आजकल ब्याह करायड़ी छोरी बीनणी बणेड़ी हुवे नी, बा भाज जे और घर को सारो रुपयो पीसो लेगर रफू चक्कर हो जे। बात तो थाणी साची है, पर थाणी बीनणी कोनी भागे, आ पूरी गारंटी है। आहा, भाभी जी, मेरी बीनणी कोनी भाजे, इंगी के गारंटी है? देखो कालू जी, म्हारा 10 रिश्ता करायोड़ा है, उमूं नौ भाजगी, तो बची एक, तो गारंटी हुई नी कि थाकी बीनणी कोनी भागे। आहा। भाभी जी, थे कित्ता अच्छा हो। मैं थारे खातर नी एक मतीरियो लेके आऊंगा, पण नी पहली मैं बे सरदार खने जाऊं, ठीक है नी? अरे भाभी जी, बे सरदार को पत्तो तो मन्ने बेरो ही कोनी, थे बतायो ही कोनी। थे पूछ्यो भी तो कोनी। अब बता द्यो। थे यूं करो, 5 नंबर वार्ड में जाओ और उठे जान थे किन्ने भी पूछ लीजो कि सरदार चनक सिंह रो मकान कियो है। Thank you भाभी जी। Most welcome. अबे यार, दिल्ली, बिहार, यूपी, कोई भी हो, कोई भी चलूगी। हरियाणा, पंजाब, राजस्थान ते तो लोकी केसीसी लेके भी पैसे दे देने, इन्नी अपनी गारंटी है। ओ सरदार जी, मेरी भी गारंटी ले ल्यो। इंदिरा भरजाई ने फोन किया, वही है तू? ओ बोई, बोई, बोई हूँ मैं। थे तो इत्ता समझदार आदमी हो के थे पिछाण कर ल्यो। सरदार जी, मन्ने भी कोई इसी एक लुगाई ला द्यो के बा मेरी भी पिछाण कर ले। लुगाई लेके आनी कोई जरूरी हैगी? ओ सरदार जी, बात इयां है, जियां यूपी का मुख्यमंत्री है नी, योगी आदित्यनाथ, आजकल टीवी पर बाने बाने दिखावे, जद दिखा दूसरा मुख्यमंत्री है नी, बे इयां सोचे, मैं धरती पर हां के कोनी हां। अर बांगो नाम नी आवे नी, जद बे शर्म मरता भेळा भेळा होवे। कठे ब्याह को जिक्र चालतो होवे नी, जद मैं ही शर्म मरतो बठे भेळो भेळो हूँ। तेरी कोई पसंद है तो मैनू दस। सरदार जी, साची बताऊं तो पसंद पसंद के चक्करां में तो रिश्ता आना ही बंद हो गया मेरा तो। पहली मैं पांच छोरियां देखण खातर गयो। एक छोरी तो काली, दूसरी छोरी गा दांत कोजा, तीसरी छोरी फ्रेंच कट राखती, चौथी छोरी पैंट शर्ट पहरती और पांचवी छोरी को तो नाक इड्डो बड्डो। बां पांचवां ने मैं पसंद कोनी करी। और कोई पसंद? सरदार जी, पसंद पसंद तो अब थारी चालेगी। मन्ने तो घरे दो रोटी बना दे और मेरे घर में छम छम होती रहे बस। इंज करी, कल तू इत्थे आ जी, नाले तेरे बापू नू ते मां नू भी ले आई। आंदी वार नेक भी लेके आई। वेख, कुड़ी तैनू पसंद आ गई तां तैनू नेक देना पऊगा। नाले चाह पानी आला खर्चा भी तेरा होऊगा। ओ वो तो मैं अभी दे दूंगा, रुको। ए ल्यो, 4000 रुपया पूरा है। अर चा गो अर नेक रो अब सारो बंदोबस्त थे ही करोगा। मेरो तो बस थे ब्याह करा द्यो। ठीक है सरदार जी, मैं मेरे माऊ बाबा ने ल्याऊं, थे तो मेरी गाड़ी स्टार्ट कर द्यो बस, चालूं अब मैं। पुत्त, तेरे वरगी मुर्गी साडे फसगी, तां गाडी तां साडी स्टार्ट हो जाणी। पता करवाने के लिए यहाँ माता माइनस पिता किराए पर उपलब्ध है। हाँ, आने जाके पूछां, रिश्तो तो अब मेरो हो गयो ही समझ लियो। हे हनुमान बाबा, पूरा में पूरा गो रिचार्ज। अरे भाया गणपत है, ई आपणे दफ्तर गयो, वो आपां अखबार में ऐड घणो ही करा दियो, फिर यार कोई ग्राहक तो कोनी आयो। अर बिना ग्राहक आए बिना इंगो किरायो कोनी देईजो, बिजली आलो बिल कट गयो। भाई जी, मैं ही जयपुर में सारा ही एक बैनर लगा दिया। अनपढ़ के कोई ना कोई तो असामी आवेगी। आपणो धंधो तो चाल ही जाएगो। इयां ही थोड़ी आपां बैठ्या दफ्तर खोल के। कोई तो कोई भेजेगो बाबो सालासर आलो। भाई जी, घरां ही हो के, आ जाऊं के? आजा भाई, कुण है? तू कुण है भाया? भाई जी, मेरो नाम है कालिया। बुरा दिन अब जा लिया, अच्छा दिन अब आ लिया। थे मेरा बाबो बण जाओ, छोरी आला बुला लिया। अरे तन्ने ही बुलायो है के मन्ने बुलायो है? अरे ठम यार, तेरो भी करावांगा, पहली मन्ने तो बाने देखण दे। भाई जी, छोरी आला इयां कह के माँ बाबा ने रिश्ते खातर सागे ल्याओ। भाई जी, मेरला माँ बाबा तो सागे जाए कोनी, अर थे बाबो बण जाओ मेरा, तो मेरो रिश्तो हो जाए। भाईड़ा, बाबो तो बण जावांगा, पर रपिया लागेगा, रपिया। भाई जी, चाहे की करणो पड़ जाए, ओ रिश्तो मेरे हाथ नहीं जाणो चाहिए। रुपया मैं थने पूरा 4000 रुपया दे दूंगा, 2000 रुपया बाबे बणन गा, 2000 रुपया माँ बणन गा। अब थे मेरो रिश्तो करा द्यो। तू इयां करी, तू घंटा एक बाद आ जाई, ठीक है? फिर मैं तने सारी योजना सा बता दूंगा। चालूं मैं फिर? रिश्तो तो पक्को ही है। भाई गणपत, आपणी दुकानदारी चालण लागी, ग्राहक आण लाग गया, पीसा भी आण लाग गया, पर अब माँ किन्ने बणावां? बाबो तो आपां बण जावांगा। भाई जी, सीधी सी बात है, फोन करके अर की लुगाई ने पूछ ल्यो के बा माँ बण जाएगी के? अरे लुगाई ने फोन करके पूछांगा के तने 2000 रुपया द्यां, तू माँ बण जाएगी के? तेरो दिमाग हालेड़ो है के? तेरे कने 2000 आ गया नी, ए पकड़। तो मेरे कने किसी माँ पड़ी है? हाँ, आ ई तो बात है। तू बणेगो माँ, तू। ना, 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 ना भाई जी, मैं कोनी बणूं। मेरे कनू ये लुगाइयां आला पड़पच कोनी होवे। तू ताई आला है नी, घाघरो कुर्तो लिया चुपचाप जाके। अरे घोटाला इयां ही तो होया करे, समझ में आई नी बात? अरे रिपियां गा भर जेगा आपणा टापरा। अरे तू पहन ले कुर्ता और घाघरा। के करे है सरदार? व्हाट्सएप ते ग्रुप बना रिया सी कुंवारियां कुंवारियां दा। ओहदे च कुंवारे कुंवारे जुड़ जाणगे ते ब्याह कराण लई अपनी थां नूं मुड़ जाणगे। ओ ब्याह कराण वाळो बिजनेस तो बड़ी तगड़ो है। अपनी इक बीनणी चार बंदियां नाल ब्याह करा लवे ते अपने धंधे नूं चार चांद भी लवा देवे। पर सुण सरदार, किने ई आपणो पतो और ठिकाणो सच ना बताई। और हाँ, काले कालू ने भेज्यो, वो आयो हो? हाँ, वो मेरे कोले आया सी। वो अपने बापू ते माँ नूं ल्याण गया। 4000 रुपया भी दे के गया मैनूं। ले सरदार, ये 2000 थारा। अबे तू इण दुकान ने लगा ताळो और जयपुर वाली दुकान में जान थोड़ा दिन बैठ। वो कालू 2-4 दिन तक चक्कर लगावेला और थां कन बैठ जावेला, ठीक है? ओ सरदार जी, ओ सरदार जी। मने लागे वो कालियो आई गयो। मरवाता, मेरे कोले तां कुड़ी है नीं, ओहनूं मैं की विखावांगा? तूं भी तां सोच कुछ। सरदार, तू है नी, काले रा पइया पाछा दे दे, ले। हत्थ च आई लिछमी नूं मैं वापस तां नहीं जाण देंदा। तू बण जा कुड़ी। मैं? थारो दिमाग हाले रो है कई? मैं अगर छोरी बणगी और वे मने पहचान ली या मैं वाने पसंद आगी तो? भरजाई, ओ चिंता तू मेरे ते छੱਡ दे। ऐ 4000 रुपए हत्थ च आए क्यों जाण देवां? मैं सारा कुछ संभाल लांगा हुण। इंज कर, तू त्यार हो जा, मैं बूहा खोल के आना। छेती करीं। मैं अगर सरदार रो कहणो मान्यो, वण कंजरा ने अगर मैं पसंद आयगी तो? पर सरदार री बात तो माननी पड़ेला। दोनां रो बिजनेस एक, और इज्जत रो भी सवाल है और रुपया रो भी। चलो, ओ भी ड्रामो खेल देखां। राम राम जी। राम राम जी, राम राम जी, राम राम। आ जाओ जी, अंदर चल के बैठ के गल करिए आपां। अच्छा, तुसी हो काले दे पिता, ऐ काले दी माँ। तुसी तो बड़ी पछाण करते हो जी, तुसी तो बिना पिता ही पछाण लेंदे हो जी। तुहाडा नाम की है जी? जी, मेरा नाम है धनपत टाटा। यह हमारी लुगाई जी, इसको नाम है फूलवती बिड़ला। और वो म्हारो एकलौतो पुत्र कालू राम डालमिया। यानी इक घर ते तीनों टाटा, बिड़ला, डालमिया। हाँ जी, टाटा, बिड़ला, डालमिया, यानी सारे धर्म कट्ठे हो गए जी। धर्म तां इक ही हुंदा है, नाम न्यारे न्यारे हैगी। नहीं जी, टाटा लूण बनाता है जी, और बिड़ला सीमेंट बनाता है जी। अब लूण के साथ में सीमेंट के कोई बटका थोड़ी बोड़ते हैं जी। जद नाल मेरा ब्याह हो जो, तो मजे ही आ जाने। अरे सगी जी की काम करदी है जी? मैं तो दूध आळो काम करूं जी। दूध आळा मतलब? दूध आळा मतलब जी, ये सारा दिन टेलीविजन देखे अर चाय पिए कोनी, अर मने आधा आधा घंटा बाद में सेकणो करे के मने दूध गरम करके ल्या दे, मने दूध गरम करके ल्या दे। अर मैं तो सारा दिन दूध ही गरम करती रहती। केड़ा धारावाहिक देखदे हो? मैंने भी दस दो। मैं देखां सारे दिन सावधान इंडिया। थारी समधण ने टपकाण को फार्मूलो देखतो रहूं मैं। तो मैं ही 17 साल सीआईडी देखूं। ये थारा सकला नी जका है, सारा चौपट हो जाएगा। तो ईसूं बोर हो गए अर सोनी टीवी आळा भी सीआईडी बंद कर दियो। बेटा चुलबुल, चाय नाश्ता तो ले आ, होळी चेर होगी। बापू, ये आपणी इतनी सेवा कियां कर रहा है? अरे बेटा, तने पतो कोनी के बकरे ने हलाल करण से पहला खूब खिलाया पिलाया करे ना, है ना सरदार जी? बापू, बींदणी सोहणी है नी? मने लागे है, वो हरामखोर म्हारा सागे ब्याव करेगो। मने कोई चाल खेलनी पड़ेला। बेटा, तेरो नाम के है बेटा? पापा, म्हारो नाम कांई है? चुलबुल है बेटा, चुलबुल। चुलबुल? पर मोहल्ला रा छोरा तो मने बुलबुल केवे है। सरदार जी, सास बहू की जय जय हुए। मोहल्ला का सारा बुढ़िया पे इन्हें बुलबुल कवे। हाँ। थाने दलियो बनाणो आवे के? दलियो तो मैं थारो बनाऊंला। हाँ, कल मैं खिचड़ी को दलियो बनायो थो। दलियो छोड़ो, दलियो तो मैं बना लूंगा, थे तो मेरे सागे बस फेरा ले ल्यो। रोटी कोनी बनानी आवे मन्ने जी। रोटी मैं बना लूंगा, थे तो पेड़ा बना दियो सिर्फ। ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਝੂਠ ਕੀ ਬੋਲਣਾ ਜੀ, ਸਾਡੀ ਚੁਲਬੁਲ ਇੱਕ ਟਾਂਗ ਤੋਂ ਲੰਗੜੀ ਹੈ। अजी ठोको जी, ठोको। ओ म्हारी फूलमती भी पहला एक टांग से लंगड़ी थी जी। ओ चमरी का धुआं लाके टांग सही होगी। इंज है जी, मैं अपनी कुड़ी नाल कोई प्राइवेट गल कर लवां? जरूर जी, जरूर करो गल। कठे फंसा दी मने? कोई बड़ी बीमारी दस के उन्हां नाल पीछा छुड़ा लांगे। पीछा छुड़ा लेंगे? वो मर जाणो जबरदस्ती फेरा ना ले ले म्हारा सागे, मने तो डर लागे है। तू टेंशन ना ले, उन्हां नूं कह दई कि मेरे शुगर दी बीमारी है, वो सारे घबरा जाने। ठीक है। सुनो के, बीनणी तो मने आ ई लेके देणी है, चाहे थे मेरे पास 4000 रुपया और ले लियो। चिंता ही ना कर तू, आ ई बीनणी ब्यावांगा तेरे सागे। ओ सरदार जी, क्या कहती है जी चुलबुल? ऐ मैनूं कहंदी सी कि बापू, तू इन्हां नूं सच्ची सच्ची गल क्यों नहीं दसदा कि मेरे शुगर हैगी? शुगर? जी ठोको जी ठोको। इंगे शुगर, अर म्हारे शुगर मिल है। अरे चुन्नी चढ़ाओ कर दो, अब काहे की ढील है? हाय राम, मैं तो फंस गई। अरे चुलबुले, अरे तू कठे फंस गई? अरे फंसण फंसण कोनी देवां म्हे, इतना जना लागे धक्का लगा देते हैं। ओ सरदार, सरदार। थे कहो तो मैं इन्हें असलियत बता दूं? सरदार जी, के बात होगी? अब के असलियत बतानी बाकी रहगी? कुड़ी कहंदी है कि मैनूं घबराहट हो रही है। थाने घबरावट करता ने देख के तो घबरावट मन्ने हो रही है। अरे सरदार जी, अरे घबराहट से की डरनो? घबराहट शेरां ने ना हुई। अरे इतने इतने बड़े घोटाले हो गए, घबराहट मनमोहन सिंह नूं तो ना हुई। बापू, बापू, आपां तो जल्दी जल्दी चुन्नी उढ़ाण रो प्रोग्राम कर ल्यां। याने शायरी सूझ रही है और म्हारा तो तोता उड़ रिया है। बापू, थोड़ा बाहर हालो तो। साडी कुड़ी जी शर्मीली बहुत है। अजी ठोको जी ठोको, म्हारी फूलमती बरगी है जी, म्हारी फूलमती भी बड़ी शर्मीली है जी, इतनी शर्मीली कि फेरा में शर्म शर्म में खड़ी ना हुई। सारा फेरा मैं अकेला ही लिया, या तो ना हाली ना खड़ी हुई। जाओ जी जाओ, बात करके आओ, फिर चुन्नी चढ़ाओ प्रोग्राम करां। सुन सरदार, मन्ने कोनी चाहिए थारा रुपया, मैं तो चाली म्हारा घरे। अरे शांति रख के सोच कोई तरीका। अर 4000 रुपये भी रह जाणगे ते ऐ भी घरों निकल जाणा। ए तेरे बाप मने लेके जावेगा, कुमाणस। आपां दोवां ने लोकां नूं बहू ला के देण ते लाखों रुपए कमाए सी, मगर इन्हां दे वरगे हरामी सानूं पहली वारी मत्थे लग्गे ने। इन्ने इज कहवे, 100 सुनार री और एक लवार री। तू इंज कर, उत्थे जाके बह, मैं कोई सोच के आना यार। मैं कोनी जाऊं। इंज कर, मेरा कहना मान ले, आजा चलिए आपां। आ जा यार, ओनू शक हो जूगा फिर। हां तां जी, तुसीं अपने खानदान दे बारे नहीं दस्सिया सानूं। अच्छा, खानदान? ओ जी, खानदान बहुत बढ़िया फिल्म है जी। वो सुनील दत्त की है जी। वो मैं 10 बार देखी है जी, पूरी 10 बार। बापू, ए परिवार के बारे में पूछे। अच्छा, अच्छा, परिवार। वो परिवार बहुत बढ़िया फिल्म है जी, जितेंद्र की है, जितेंद्र की। वो मैंने पांच बार देखी। नहीं जी, मैं तुहाडे दादे बारे पूछ रह्या सी। अच्छा, अच्छा, दादा, दादा। जी, दादा तो जी म्हारा 6 महीना पहला युद्ध में शहीद हो गया जी। अजी धनपत जी, 6 महीने पहला युद्ध तो होया ही नहीं। अजी रात ने 2:30 बजे थे सो रह्या हा, किवाड़ बंद करके, जद रात ने स्ट्राइक हुई जी। स्ट्राइक? हाँ। ओ, स्ट्राइक हुई सी, ओ जी। ओए, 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 ओए। बीं में जी 60-70 मर गए। म्हारा दादाजी भी बीं में शहीद हो गया। ओ तां उग्रवादी सी। एहदा मतलब तुहाडा दादा उग्रवादी सी। असीं जी उग्रवादियां दे खानदान ते रिश्ता नहीं करदे। अजी, उग्रवादियों को तो हम घर में बड़ने नहीं देते जी। तुसीं भी उग्रवादी हो, असीं इह ब्याह नहीं करदे। चलो निकलो इत्थों। बापू, कुछ करो तो, मन्ने लागे मामलो खराब होवेगो। सरदार जी, थे सुंदर हो, सुशील हो, गुणवान हो, आपने चुन्नी चढ़ाओ प्रोग्राम कर लेवां। तुहाडी चुन्नी गई भाड़ ते। सरदार जी, थे भूलो क्यों, मैं थने 4000 रुपया दिया नी। 4000? तू मेरे घर ते आके, मेरी कुड़ी दे हत्थां दी चाह पी के, ओहदे कोले बह के 6000 दे मजे लै ले। तू तां 4000 ही दित्ते सी मैनू, ल्या 2000 होर कढ। बापू, मेरी बीनणी भाजगी। बीनणी जी, रुको तो, थारे बिना मैं कोनी जी सकूं, मैं भी आऊं। सरदार जी, छोरे को तो मैं ब्याहना ब्याहना है और छोरे को हम आंटा दे के रहेंगे। मैं तुहानू इक ही गल दसती, मैं रिश्ता नहीं करना, नहीं करना, नहीं करना। ओ सरदार, मैं बताऊं तने, तू म्हारे साथ धोखो करे? मैं म्हारा छोरा ने ब्याह के रेवांगा, ब्याह के रेवांगा। समधन जी, ऐ की है? तुसी मैनू सच्ची सच्ची गल दसो, नहीं तां मैं पुलिस नू बुलांदा इत्थे। अरे यार भाई सरदार, अरे यार पुलिस पुलिस नू रहण दे यार, मसां तो ये घोटाला का धंधा शुरू करया। अरे अब बोणी खराब होगी यार, उतरातर क्या डणिया डणिया यार। फिर तां आपां दोनों ते समधन जी, आपां तीनों इक ही बिरादरी दे ने। ना ओ मेरी कुड़ी, ना मैं ओदा बापू। और ना मैं बींगो बापू और ना आ बींगी माँ। भाजगी हरामखोर। मन्ने लागे मैं माओ बापू किराए पर ले आयो अर आ ई मन्ने किराए पर ले आईड़ी लागी। भाइयो, आजकल ब्याह कराणो भी ठगी को धंधो हो रियो है। भाइयो, मैं तो फंस गयो, पण थे कदी ना फंसियो।